कार्तिक यादव। सबका के बाटेलू हमारा के डांटेलू समझ को 10 दिन से जागल बानी तोहरा पीछे पागल बानी जहाँ जहाँ नाचेलू समझ को तोरे से मिली न मजा दिलवा में हमारा समाजा मरन नजरिया के बहा यूके बैकअप में आके मोहनी के बिस्ट उड़ा के बोला ना का चाहिए ये बिल्लो रानी, बोला ना का चाहिए ये बिल्लो रानी। यूके बैकअप में आके मोहनी के बिस्ट उड़ा के बोला ना का चाहिए ये बिल्लो रानी। नाचेलू तो हिलेला तो मोहर तोर पतरी ऐसे न टंगरी दिखाओ तू छिहत्तरी तोर जवानी न पे खातिर पौधों के जाचे खातिर हम पड़ गई तरह दनी तोर जवानी बम के गोला सिस्टम भइला बबूला ऐसे करेलू जैसे करे नहीं कोई तोरा के न जावे खातिर तोरा के सटावे कौन पड़ जाई दू चार चौकी यूके बैकअप में आके मोहनी के बिस्ट उड़ा के बोला ना का चाहिए ये बिल्लो रानी, बोला ना का चाहिए ये बिल्लो रानी। यूके बैकअप में आके मोहनी के बिस्ट उड़ा के बोला ना का चाहिए ये बिल्लो रानी। भद्र मिर्जापुर में मार भइल सब करी खतना चना के टूट गइल बट टंगरी तोहरा के पावे खातिर चने लुटावे खातिर गर्दन कटवावे के पड़ी यादों बबुआन से तू अभी तू नादान बाड़ू कितना जाना कि ठाई देनी घंघरी अजय कार्तिक पौरा हम बिहारी रहले जब खोजत रहले तोहरा के सगरी यूके बैकअप में आके मोहनी के बिस्ट उड़ा के बोला ना का चाहिए ये बिल्लो रानी, बोला ना का चाहिए ये बिल्लो रानी। यूके बैकअप में आके मोहनी के बिस्ट उड़ा के बोला ना का चाहिए ये बिल्लो रानी, बिल्लो रानी।